तो पहले तू खोलबा कि हम खोली? अरे तो खोला ना चटपट। वह हमार लाज लगता। पहले तू खोला ना। तो भगवा ना। ए ना भागबो। ये बार तो जानता लेटी हो गइल बा। जौने खाना दाना बनाए में लागत ना कि लेटे हो जाते लइका लगे चलिए गइल बन से जानता। का हो फूलमती हमारा केना देबू? एकरा के आज तो शौक सिखवही के पड़ी। ई रोज के रोज परिकाना पाड़े हो गइल बा। आ काहे ना का कलह? हमारा केना देबू? आ काहे ना देही? आ तोहरा के ना देहिम त के करा के देही? बट सही सही के ना त का झूठो के? तो रोज रोज मांगा तो नहीं तो ना दे तो लाद जाग लगा तारा जिला में हमारा तब का कहत रहनी है कि रोज के रोज एक ही बात का झूठो के पेरवावत नहीं उनकर ले। हां पूरा के मैं सच हो तो चलो चलो देरी कोनो बात नहीं चला। जैसे केहू ना आवेला ठीक न केहू देखी ना ना केहू आई ना ना केहू ना देखिए दादा तू काहे चिंता करत लो हैं स्कूल में लेटो ना चटपट काम हो जाई हेलो। हाँ वो तो जानते बानी कैसे हमारे सामने ओहो इतना तो सुंदर लगल ना कि तारा पीछे हम दीवाना हो गरनी हो जान जा। अच्छा माने बियाह हो गइल के बाद तो उसे से का मतलब बा खाली बियाहवे ना भइल बा? हाँ इहो तो बतिया तो उहे ना हम सोचनी हां कि मरद जहां बात तहां न बा एजा त नइखे न का देखिया त काम करतनी पड़े देतनी के साइकिल पर चढ़े देतनी हम रोज रहता पीछे पड़ने भगवान सुन गई न तो कहाला न कि भगवान देना तो छपर फाड़ के देना आज दे देलवन हो तो हाँ सुने ना तो जल्दी करा ना। सही कहाला कि कर्म करो फल के चिंता मत करो फल खुद भगवान देना। अरे दादा हो दादा आ तो सुना ना काहू बोला लाज लगता ए लादाई के का हम तू राजी त का कर काज तो पहले तू खोलबा कि हम खोली? अरे तो खोला ना चटपट। वह हमार लाज लगता। पहले तू खोला ना। तो भगवा ना। ए ना भागबो हैं भागबला ही सही के ए ना हो जल्दी तू करा तो बनते बोल स्नान सकत के अरे अरे छोड़ ए ना या दीदी अरे हैं आ मच का बराया अतर मोछिया का बारते दोगला कहीं के जाना था कि बनौले भाई माँ माँ के लड़कियन हैं बतावा हमार मरद सास ससुर तक कैसे छोड़ ले हमरा के जे पढ़े के हैं हमार का सपना बा ए दोगला के खाली लड़की पटावे के बा आवा काले तो नजर न आइब मार चप्पल मुंहे फोड़ दे दोगला कहीं के गोइल समाज कहता दुनिया कहता कि लड़की हरामी बाड़ी सन लेकिन नहीं जा ए तो ये दोगला हरामी बाड़ा सन छेड़ तो न लड़की पटई मार चप्पल मुंहे फोड़ दे पढ़े लिखे के बा नहीं।